राजमाल घरोतार की। बोलो रे भाई सब संतान की। कोनी काई? हा। आचे प्रताती भजन चालू छ। वा वा। अन बेटे आळे केरे छ, ऊ बी आचे सांभळ रे छ। हा। कारण की तीन तीन चार चार फेरी वेगी। हा। 12च बजरे छ। वा वा। बेटे आळे थोडे उठे आळे छ। हा, हा। कोनी काई? आचे भजन चालू छ। वा वा। करताणीन सतसंगतेमा जातेरी जो सतसंग। हो, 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 हो। हा। कोनी काई? काई? केलागे महाराज खरोखर छ। हा। परा। काई? मध्यमा पसंती। हा। कोनी काई वैखरी आणि अनुर वाचा। वा वा। पण येनुर उल्लेख असो छ महाराज। काई? साधू म्हणावे कोणासी. वा वा। साधू म्हणावे. साधू म्हणावे कोणासी. हा। नित्य भोगे परनारीसी. हा। भोगुनिया चौथ्या नारी. हा। पाचवीची इच्छा करी. करी. पाचवी भोगाया गेलो, त्याची पोटी समालो. वा वा। धन्य तो साधू धन्य झाला, वा वा। जन्म मरण नाही त्याला. हा। म्हणजे यमय आज जो हा। परा जे एक परी छ, हा। वर शब्द उमट छ। हा। बोला जको हा। उमट छ। वा वा। जे मध्यमा छ। हा। जेर जको माईर, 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 माईर शब्द चालत जपेरे। हा। जे पसंती छ, जेर जपेर छ, जे अनुर्वाचा छ निश्चित अखंड चिंतन करत छ। वा वा। जेन अनुर्वाचा ही अशी पाच बाई छ। हा। ते पाची भोगून गयो। हा। आणि ऊ खरोखर जन्म मरण नाही त्याला, तुकाराम महाराज केन चलेगो। काई? पण काई? बेटे वाळा केरे तो तमार पूरी रात उमत चलगी का, हमें भजनच कोनी कळे। हा। कोनी काई? वा वा। करताणीन ज्यादा तो काई बोलेर छेनी। हा। थोडसे जेरे कार्य ना आय छ। हा। वरो कार्य काढेर छ ना, 12 वाजगे। वा वा। कोनी काई? हा। बापू जारो कुणाचे देसे ना देसे। देसे ना। हा, हा। जारो कुणाचे देसे ना देसे ना। बापू जारो कुणाचे देसे ना। हो। वा वा। महाराज, हा। आज बापू 12 वाजे निकळी। निकळगो। कोनी काई? हा। 12 वाजे रवाना वेगो। हा। पण आप जारो कुणसे देशन देख तू। हा। बापू जारो कुणसे देसे ना देसे ना। बापू जारो कुणसे देसे ना। एकदा जीवन डबल जोडू तिसरी पाळी। बापू जारो कुणाचे देसे ना देसे। बापू जारो कुणाचे देसे ना देसे ना। ए धन्य वेगे मारे बापे ना। बोला गोरे देदाना। काई बोला मारे बापे ना। बापू जारो कुणाचे देसे ना देसे ना। बापू जारो कुणाचे देसे। हो, जाय दा। कोनी काई? वा, वा, हा। जना, हा। ये बापू निकळो। वा, वा, वा। यमराजे लार। वा, वा। आणि गरुड पुराणेर वात छ, महाराज केदे की भा काई जा आपणेन थोडीशी श्रद्धांजली देणी होतो करण बोल रो तो। हा। कोनी काई? समाज प्रबोधनेर वात छ। हा। विषय सांभळन देखो तम। हा। एवढी रे तो आच्छे छ। काई? याडी बापेरे उत्तर कार्य करे, मोठे मोठे कार्य घडारे छ। हा। पण हमार समोर वात छ महाराज। हा। जादा छेनी। काई? समाज परेर विषय छ, थोडसे सांभळन लो। हमार देशे समोर रीत कशी छ। काई? कोनी काई? याडी बाप मरगे तो करेचा, जीवते पडे। हा, हा। केरो म। हा। हमार समोर विषय छ, काई? जतोडी याडी बाप जीवते रच। वा, वा। प्रेमेती बोलेनी महाराज, तम कसे केलागे की बा मारो बापेरो न मारो एकच विचार रेव। हा। असो बाप मन मळेवाळो कोनी। छेनी। अन हमारे बलांडी देख कसे छ जको। हा। जेरो बाप 10 एकर जमीन कमा मेलो ये। वा, वा। तरी हाते माई लकडी हाली मेलो कोनीच। ढोर चरायला। ढोर चरायला लगाय। अन जना डोकरा मरगो। हा। जना जकोर मोटो सार फोटो मंडायो, मंदिर बंधारो। वा। खेते उ डोकरा को मंदिरे बेटे आलो छ काई? हा, हा। कोनी। जसी तम जीवते पड़ेर माई सेवा किदे न, जायेर टेमेन भी सेवा करे। वा, वा। असे भाग्यवान मनक्या हम देख्यो कोनी। करतानी हमनेन भजन आठवण आगो, याडी बाप मरगे। हा, हा। ए, जीवतेपणे में कोनी कराए आंगा। अन वळे दवाळे लगा रे भोगा। बदला बजीर बगोला गोडरे जा। हा, हा। ओ, थोडसे सामनी। म बोलू छूं दुसरो भजन। वा। कोनी काई? काई? जीवतेपणे कोनी कराय आंग। हा, हा, चालतं। होळी दिवाळी लगाय भोग। वा, वा, वा। बस लापसीर भगोला घोट रहीच। हा। कवडाई अर्जंट काम रेत। हा। होळी दिवाळी घरेर बार जल्दी निकळे नी। का? हा, हा। मन मार याडी बापे न्यूतो देणूच का चुलेर माई। वा। चुलेम खायना आज का याडी बाप। जीवतेपणेम करा दो। वा। कोनी काई? हा। जतरा तीरथ करा दो, जीवतेपणेम करा दो। हा। नी तो अन जीवतेपणेम कोनी लेगे कदी वाटा। अन मरगो डोकरान करा रे गोटा। बजा दाढी वाळो बकरा करा रे जा। हा, हा। आओ। हा नी। अशी प्रथा छ। हा। जीवतेपणेम कदी तीर्थेर वाट कोनी बताय। कोनी, कोनी। अन डोकरा मरे नंतर 12 मिनार बकरा काटत अन घर घर निरोप दच। हा। मार बापेर गोट छ के बकरा पाव जाच। वा, वा। अबल महाराज के लागे जी। कोनी काई? हा। येम भागेवाळो छेनी। करतानी नी बापूर पुण्यतिथी छ आज। हा। तेरवी छ। हा। अन तेरवी निमित्तेती एवढा भला कार्यक्रम रखाडेचा। हा नी। जनाई भजन केला गो। धर्मा बोला रे सदेवा रे। गोरे गमा गोरे धुंडना रे। ए धर्मा बोला रे। गमा गोरे धुंडना रे। ए धन्य वेगे रे वनारा देना। अन तिन्ही ताले मा करा गमना। फेरी मररो रे जागे। ओ गमा गोरे धुंडना रे। ओ। वा, वा, अर्थ होऊन गेलं थोडंसं। हा। धर्म बोल रे सदेवा रे। सदेवा रे, हा। घोडो गमा गोरे धुंडन लारे। धुंडन लारे ला। वा, वा। कोनी काई? हा नी। जना, ये नारद तिन्ही तालेर माई गमन करतानी। हा। मृत्यु लोकुर माई आयो। वा, वा। जना, काई? धर्मराजेर मा बाप। हा। पंडू राजा। हा। व नारदेन केला गो भा तू तिन्ही तालेर माई गमन करी छी। करी छी तो। मारे एक निरोप ले जातानी दे दा। काई? का मन ये यमपुरी माईती मोक्ष पगे जागा कोनी, मोक्षेर जागा कोनी मळरी छ। हा। करतानी मार ये यमपुरी माईती सुटका वेजायची चाय। वा वा। येर पुरता मार 99 यज्ञ पुरे वेगे छ। हा। आणि एक यज्ञ बाकी रेगो छ। छ, छ। आणि मार परपरा नावडा निरोप दे दन। वा वा। की ये यज्ञ जर पुरो कर दे भा, हा। तो म ये यमपुरी माईती आगेर जागे चलो जाई। चलो जाई। करतानी काई रे? अन नारद रो ये देतना। हा, हा, ओ। अन काई बोलावू धर्मराजना। जना। हा नी। केलागो भिया हमेन। वा, वा। पाची भाई निरोप दिनो, केलागो भा मन तमार बाप मळो तो। हा। आणि तमार बापेर निरोप छ। काई? की वर यमपुरी माईती आगली जाग कोनी मळरी। हा, हा। करताणी काई रे? मारो एक यज्ञ बाकी छे, वोन पूरो करे पुरतान। हा। तमेर तुणी मन मेलो छ। वा, वा। आणि ई काम तमेन पूरो करणू छ। छ, छ। जना ये पाची बाई केलागे बा आपणेती तो कोनी हवा। हा। अन पाची बाई वो एक करा जुटा। अन गिरधारी वेतो द्वारका पिटा। जुळवत जाय रे। पाची बाई एकजूट करताणी कृष्ण भगवानेन बलालाय। हा नी। बलाताणी केलागे बा हमारो बापेरो हानू हानू निरोप छ। अन हमेन राजसूय यज्ञ करेर छ। वा, वा, वा। तो पचा काई? वर पुरता कजा हमेन, हा, मुंडागेर विचा काई छ जको तू बता। हा। उ केलागो भा राजसूय यज्ञ कोई हानू वेनी। पचा? राजसूय यज्ञेन हा। पाच वस्तू लागिये। कुणसी? अन काई पिसा लागिये। वा, वा, वा। अन काई दौलत लागिये। हा। अन सारी नगरीर माई सुखी चाये। वा, दुखी कोई न चाये। हा। अन जना ई राजसूय यज्ञ पुरो वेक। वेव छ, वेव छ। कोनी काई? हा। पछ ये पाची भाई। हा। पिसा टक्का चांदी सोनो, हा, कमाय सारू निकळे। वा, वा, वा। अन घोडो चढे रे बियाजे जना। अन कपाळे पर दिने लकना। काई लक मेले रे। वा, वा। घोडेर कपाळे पर लग दिने। हा। अन के दिने बा असो कोई योद्धा छ काई? वा, वा, हा। जो हमारे श्याम करणेन पकड़लो करताणी। हा, हा। लकन छोड़ दिने। वा, वा। घोडो आयरन चलो जारो। चलेगो। घोडो, हा, आयरन चलो जारो। चलेगो। अन काई वेगी जावो तेरा हकीकत। अन जंगलेर माई मंदिर एका। घोडो चलो जारो रे। वा, वा। कृष्ण भगवान केलागो। काई? या अतरी वस्तु लागिये। हा। पाच वस्तु। हा। पहिलीच वस्तु। काई? कायेर सुमरण। हा। दुसरी वस्तु। हा। दुसरी वस्तु गायक पक्षी। वा, वा। कोनी काई? हा। तिसरी वस्तु बोलता गंगा लागिये। वा, वा। चौथी वस्तु। काई? सारीच केणू पडिये काई? धर्म बोला रे। घोडो आरानेर माई चलो जारो। हा। अन वो आरानेर माई एक गणपतीर मंदिर रेवा। हा, हा। अन वो गणपतीर असी सराप रेवा। काई? जो मार मुंडागेन प्रवेश करिय। चालिय। वो शील वेताणी पड जाय। काई वेन पड जाय? शील, शील भाटा। पछ घोडो वतेन चलो जारो। हा। अन काई वे घोडे वो तेरा हकीकत। वा, वा। अन घोडो वो दलगो मुराचदा। फोटो कोनी आयो रे। वा, वा। वो आरणे माईन घोडो ग्यो। हा। घोडो मूर्छित वेगो। वा, वा। शील वेताणी पडगो। पडगो, पडगो। घोडा होटो कोनी आयो। हा, हा। जना केलागो का रे? काई? आपण घोडा छोडे, घोडा अबेलंग होटो कोनी आय छ। आय छ। अन घोडान कुण पकडन भांदिनो येन जाताणी देखो करन केलागो। एवढी घोडा, हा, शील वेताणी पडो वेरो। पडगो, हा। पछा, काई? ये पाच वस्तू लायर छ। हा। जना पहिलेतीच हाक केन मारो। हाक मारो रे अर्जुनेना। अन कायेर सुमरण लाणू तोना। वो तो तोना। वा, वा। अर्जुनेन केलागो। काई? तोन कायेर सुमरण लेन जाणू पडिये। तो। वो कायेर सुमरण ला, हा, तो आपणे बापूरो, हा, शेवटेरो यज्ञ पुरो हेवाळो छ। वा, वा। जतोडी वस्तु आयवाळी छेनी, छेनी। वतोडी यज्ञ पुरो हेवाळो छेनी। कोनी काई? हा। अन कायेर सुमरण बळिया गडा। हा, हा, ओ, वा, वा, ए भिया। अन आचे आचे दरिया मोठे मोठे पाडा। वा, वा। कुकर जाया। कायेर सुमरण कमी वस्तु छेनी। हा, हा। बहुत बेकार वस्तु छ। वा, वा। अन ढाई छेनी, घण दूर छ। हा। पछा वन के दिनो आगले भाई वसे वेते ते। हा। शब्देर पालन करते ते। करेवाळे वेते। केलागो भाई म जाऊं छु कायेर सुमरण लेन। हा। पछा अन हाका मारो रे भीमा देवेना। अन काय कपकती लाडू तोना। ढुंढून लाला रे। भीमेन केलागो। हा? गायक पक्षी तोन लाणू पडी। हा। आणि सहदेवेन केलागो। हा। तन बोलत्या शंकु लाणू पडी। लाणू छ। जना उ यज्ञेर माई शंख वाजच नी। वा, वा, वा। वो शंख वर हात मंगाय। हा। कोनी काई? हा। आज पाच वस्तू लाणू पडी एक। हा। काई? पाच। आज पाच वस्तू लाणू पडी। हा। अन हाका मारो रे सहदेवेना। ध्यान लगाला रे। हो। हानी, हानी। ये रात। वा, वा। ये रात को शंख मंगा लीधो। हा। अन काई बोला रे नकुलेन। अन गंगा जावा पूजा करेन। बलाला नी रे। क्षमा करत रे भगवान। वा, वा। वो शक्ति छेनी हमार कना। हा। थोडी बुद्धि दे भजन गाए।